तो आज आप मन ला सुनाबो चूहा के बिहाव। तो चलो कहानी ला शुरू करथन। गंगा नदी के तट म एक धर्मशाला रहिस। उहाँ एक गुरुजी रहत रहय। ओह दिन भर तप अउ ध्यान म लीन अपन जीवन जियत रहिस। एक दिन जब गुरुजी नदिया म नहावत रहिस, तभे एक बाज अपन पंजा म एक चूहा लेके उड़त रहिस। जब बाज गुरुजी के ऊपर ले निकलिस, त चूहा अचानक बाज के पंजा ले फिसल के गुरुजी के अंजुली म आके गिर गिस। गुरुजी सोचिस कि यदि ओहर चूहा ले अइसे छोड़ दिही, त बाज ह ओला खा जाही। एखर बर ओह चूहा ला अकेला नइ छोड़िन अउ ओला पास के बरगद के पेड़ के खाल्हे म रख दिस अउ खुद ला शुद्ध करे बर फिर ले नहाए बर नदी म चले गिस। नहाए के बाद गुरुजी ह चूहा ले अपन शक्ति के प्रयोग करके एक छोटी लड़की म बदल दिस अउ अपन संग आश्रम ले गिस। गुरुजी आश्रम पहुँच के अपन पत्नी ला सब बात बताइस अउ कहिस कि हमर कोनो लइका नइ ए, एखर बर एला भगवान के वरदान समझ के स्वीकार करव अउ एखर सुग्घर ले लालन पालन करव। फेर ओ लड़की ह खुद गुरुजी के देख-रेख म धर्मशाला म पढ़ना लिखना शुरू कर दिस। लड़की ह पढ़ई म अब्बड़ सुग्घर रहिस। एला देख के गुरुजी अउ उखर पत्नी ला अपन बेटा ऊपर घमंड रहिस। एक दिन गुरुजी ला ओखर पत्नी ह बताइस कि ओखर बेटी ह बिहाव योग्य हो गे हे। तब गुरुजी ह कहिस कि ए विशेष लइका एक विशेष पति के हकदार हे। दूसर दिन गुरुजी ह अपन शक्ति के उपयोग करके सूर्यदेव के प्रार्थना करिस अउ पूछिस, "हे सूर्यदेव, का तुमन मोर बेटी के बिहाव करहू?" ए सुन के लड़की ह चिल्ला के कहिस, "पिताजी, सूर्यदेव ह पूरा दुनिया ला रोशन कर देथे, पर ओह असहनीय रूप ले गरम अउ उग्र स्वभाव के होथे। मैं ओला बिहाव नइ कर सकंव। मोर बर एक सुग्घर घरवाला बना दे।" गुरुजी ह अचरज ले पूछिस, "सूर्यदेव ले अच्छा कोन हो सकथे?" एखर ऊपर सूर्यदेव ह सलाह दीस, "आप बादर के राजा ले बात कर सकत हव। ओहर मोर ले बेहतर हे, काबर कि ओहर मोला अउ मोर प्रकाश ला कवर कर सकत हे।" एखर बाद गुरुजी ह अपन शक्ति के उपयोग करके बादर के राजा ला बलाइस अउ कहिस, "कृपया मोर बेटी ला स्वीकार करव। मोर इच्छा हे कि यदि बेटी ह सहमत होही, त तुमन ओकर बिहाव जरूर करव।" बेटी ह किहिस, "पिताजी, बादर के राजा करिया, गीला अउ अब्बड़ ठंडा होथे। मोला ओ लइका ले बिहाव नइ करना हे। मोर बर एक सुग्घर घरवाला बना दे।" गुरुजी ह फेर अचंभो म पूछिस, "बादर के राजा ले घलो अच्छा कोन हो सकथे?" बादर के राजा ह सलाह दीस, "गुरुजी, आप मन हवा के भगवान वासुदेव ले बात करव। ओह मोर ले बेहतर हे, काबर कि ओह मोला कहीं भी ले जा सकथे।" एखर बाद गुरुजी ह अपन शक्ति के उपयोग करके वायुदेव ला बुलाइस अउ कहिस, "कृपया मोर बेटी के बिहाव स्वीकार करव। ओहर आप ला बिहाव करे बर चुनत हे।" पर बेटी ह वासुदेव ले बिहाव करे बर घलो इनकार कर दिस अउ कहिस, "पिताजी, वासुदेव बहुत तेज हे, ओहर अपन दिशा बदलते रहिथे। मैं ओला बिहाव नइ कर सकंव। मोर बर एक सुग्घर घरवाला बना दे।" गुरुजी फेर सोचिस, "वासुदेव ले अच्छा कोन हो सकत हे?" एखर ऊपर वायुदेव ह सलाह दीस, "आप मन पहाड़ के राजा ला ए विषय म बात कर सकत हव। ओह मोर ले बेहतर हे, काबर कि ओह मोला बहे ले रोक सकथे।" एखर बाद गुरुजी ह अपन शक्ति के उपयोग करके पहाड़ के राजा ला बुलाइस अउ कहिस, "कृपया करके मोर बेटी के हाथ ला लेवव। मोर इच्छा हे कि यदि ओह तोला पसंद करथे, त तेंह ओकर संग बिहाव कर।" फेर बेटी ह कहिस, "बाबूजी, पहाड़ के राजा बहुत कठोर होथे, ओहर अचल हे, मेंह ओला बिहाव नइ कर सकंव। मोर बर एक सुग्घर घरवाला बना दे।" गुरुजी ह सोचिस, "पहाड़ के राजा ले अच्छा कोन हो सकत हे?" पहाड़ के राजा ह सलाह दीस, "गुरुजी, आप चूहा राजा ले बात करके देखव, ओह मोर ले बेहतर हे, काबर कि ओह मोर म छेद कर सकत हे।" आखिर म गुरुजी ह अपन शक्ति के उपयोग करके चूहा राजा ला बुलाइस अउ कहिस, "कृपा करके मोर बेटी के हाथ ला लेवव। मोर इच्छा हे कि तें ओखर संग बिहाव करबे। यदि ओहर तोर संग बिहाव करना चाहत हे।" जब बेटी ह चूहा राजा ले मिलिस, त ओह खुश होके बिहाव बर राजी हो गइस। गुरुजी हर अपन बेटी ला एक सुंदर चुहिया के रूप म फेर बदल दिस। ई प्रकार गुरुजी के बेटी चुहिया के स्वयंवर संपन्न होइस। त कहानी ले सीख। वो प्रकृति ला कभू नी बदल सकय, जउन जनम ले वइसने रथे। इही प्रकार हमर कहानी वीडियो सुने बर हमर चैनल ला सब्सक्राइब अउ लाइक जरूर करहू। धन्यवाद।